ನಮಸ್ಕಾರ ಬಂಧುಗಳೇ ಇವತ್ತು ಅಮಾವಾಸ್ಯೆ ಈ ಮಾಸದ ನಂತರ ಮಾರ್ಗಶೀರ್ಷ ಮಾಸ ಶುರುವಾಗುತ್ತದೆ ಹಾಗಾಗಿ ಈ ಅಮಾವಾಸ್ಯೆಯು ಕಾರ್ತಿಕ ಮಾಸದಲ್ಲಿ ಬಂದರೂ ಈ ಅಮಾವಾಸ್ಯೆಗೆ ಮಾರ್ಗಶೀರ್ಷ ಅಮಾವಾಸ್ಯೆ ಎಂದು ಹೆಸರು ಈ ದಿನವು ಗುರುವಾರದ ದಿನ ಬಂದಿರುವುದರಿಂದ ಈ ದಿನ ನಾವು ಶ್ರೀ ದತ್ತಾತ್ರೇಯ ಗುರುಗಳ ಒಂದು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಪಾರಾಯಣ ಮಾಡಿದ್ದೇವೆ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇಂದು ನೂರ ಎಂಟು ಬಾರಿ ಶ್ರದ್ಧಾಭಕ್ತಿಯಿಂದ ಪಾರಾಯಣ ಅಥವಾ ಶ್ರವಣ ಮಾಡಿದರೆ ಕಷ್ಟ ಮತ್ತು ಅನಿಷ್ಟಗಳು ಹತ್ತಿರವು ಬರುವುದಿಲ್ಲ ನಕಾರಾತ್ಮಕ ಶಕ್ತಿಗಳ ದುಷ್ಪ್ರಭಾವ ದೂರವಾಗುತ್ತವೆ ಹಾಗೂ ದೋಷರಾಶಿಗಳು ಕೂಡ ಪರಿಹಾರವಾಗುತ್ತವೆ ಇಂದು ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ನೀವೇ ಪಾರಾಯಣ ಮಾಡಿದರೆ ಉತ್ತಮ ಕಾರಣಾಂತರಗಳಿಂದ ಮಂತ್ರ ಪಾರಾಯಣ ಮಾಡಲು ಸಾಧ್ಯವಾಗದಿದ್ದರೆ ಮಂತ್ರವನ್ನು ಶ್ರದ್ಧಾಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರವಣ ಮಾಡಿ ಬಂಧುಗಳೇ ಇಂದಿನ ಮನೆಮದ್ದು ಹೀಗಿದೆ ವಾತದೋಷದಿಂದ ಕೈಕಾಲುಗಂಟು ನೋವು ಬಂದಿದ್ದರೆ ಈ ಒಂದು ಸರಳ ಮನೆ ಮದ್ದನ್ನು ಉಪಯೋಗಿಸಿ ನಾಲ್ಕು ಎಸಳು ಬೆಳ್ಳುಳ್ಳಿಯನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಅದರ ಸಿಪ್ಪೆಯನ್ನು ತೆಗೆಯಿರಿ ನಂತರ ಬೆಳ್ಳುಳ್ಳಿಯ ಎಸಳುಗಳನ್ನು ಸ್ವಲ್ಪ ತುಪ್ಪದಲ್ಲಿ ಚೆನ್ನಾಗಿ ಹುರಿಯಿರಿ ಆಮೇಲೆ ಇದನ್ನು ಜಜ್ಜಿಕೊಳ್ಳಿ ಜಜ್ಜಿದ ನಂತರ ಇದನ್ನು ಸ್ವಲ್ಪ ತುಪ್ಪದಲ್ಲಿ ಮುಳುಗಿಸಿ ನಂತರ ಸೇವಿಸಿ ಆದರೆ ನಿಮಗೆ ಪಿತ್ತಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಿಸಿದ ಕಾಯಿಲೆ ಅಥವಾ ಚರ್ಮಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಿಸಿದ ಕಾಯಿಲೆಗಳು ಇದ್ದರೆ ಈ ಮನೆಮದ್ದನ್ನು ಉಪಯೋಗಿಸಬೇಡಿ ಬಂಧುಗಳೇ ನೀವು ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸದಾಗಿ ಬಂದಿದ್ದರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸಿಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ ನೀವು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿದರೆ ನಮಗೂ ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚು ವಿಡಿಯೋ ಮಾಡಲು ಸ್ಫೂರ್ತಿ ಸಿಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ನಿಮಗೂ ನಮ್ಮ ಹೊಸ ವಿಡಿಯೋ ಅಪ್ಲೋಡ್ ಆದ ತಕ್ಷಣವೇ ಸಿಗುತ್ತದೆ ಮಂತ್ರಶ್ರವಣ ಮಾಡುವಾಗ ನಮೋ ಗುರುಗಳೇ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಬಂಧುಗಳೇ ಮಂತ್ರಪಾರಾಯಣವನ್ನು ಶುರು ಮಾಡೋಣ समस्त सम्पत्प्रद मार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रद मार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त समस्त मार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रद मार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रद मार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रद मार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्रीदत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रद मार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्रीदत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रद समस्त समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्रीदत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रद मार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्रीदत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रद मार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्रीदत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रद समस्त समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्रीदत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रद समस्त समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्रीदत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रद मार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्रीदत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रद मार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्रीदत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रद मार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रद समस्त समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त समस्त समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रद मार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रद मार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं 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 समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्रीदत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्रीदत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्रीदत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय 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 नमः समस्त सम्पत्प्रद मार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्रीदत्ततात्रेयाय नमः समस्तपत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तत्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्तसम्पत्प्रद मार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रद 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 ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रद मार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रद मार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्तसम्पत्प्रद मार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रद मार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रद मार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्रीदत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्रीदत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रद मार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्रीदत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रद मार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्रीदत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रद मार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्रीदत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रद मार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रद मार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रद मार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रद मार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं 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 समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्रीदत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्रीदत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्रीदत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्रीदत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तत्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्तसम्पत्प्रद मार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रद मार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्तसम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्तसम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रद मार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रद मार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रद मार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रद मार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रद मार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रद मार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रद मार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रद मार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रद मार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्रीदत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रद मार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्रीदत्तात्रेयाय नमः समस्त सम्पत्प्रदमार्तबन्धुं समस्तकल्याणदमस्तबन्धुम् ॐ श्री दत्तात्रेयाय नमः